नाज़रीन, कुछ दिनों पहले पाक फौज के शोबा ताल्लुकात आमा ISPR की जानिब से एक प्रेस रिलीज़ जारी हुई जिसमें यह बताया गया कि पाक फौज में आला सतह पर मामूल के तकर्रुर तबादले हुए, तो नए DG ISI की तैनाती के हवाले से भी प्रेस रिलीज़ जारी हुई। उसी दिन वज़ीर आज़म इमरान खान और आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा के दरमियान भी मुलाकात हुई। मुल्क की मजमूई सिक्योरिटी सूरत हाल पर गुफ्तगू की गई। उसी दिन DG ISI जो फैज़ हमीद थे उनकी भी मुलाकात हुई और वज़ीर आज़म इमरान खान ने यह कहा कि हम आपकी खिदमात को काबिल तहसीन नज़र से देखते हैं। लेकिन आज फवाद चौधरी साहब प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं और वो ये कहते हैं कि आईनी तरीका कार और कानूनी तरीका कार के तहत तैनाती होगी और नोटिफिकेशन वज़ीर आज़म ऑफिस जारी करेगा। ये वज़ीर आज़म का इस्तेहकाक है। तो सवाल ये पैदा होता है कि जो पुरानी प्रेस रिलीज थी, क्या वो गैर आईनी और गैर कानूनी थी? सिविल मिलिट्री रिलेशनशिप कैसा है? इसी से बात का आगाज करेंगे। राना साहब समझते हैं फवाद चौधरी साहब के बयान के बाद इबहाम दूर हुए या इबहाम मजीद पैदा हुआ? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या हबीबल्लाह। या सर, आज तो बतौर पाकिस्तानी, बतौर एक सहाफ़ी, मैं समझता हूँ कि इन मसलों को प्रेस कॉन्फ्रेंस में डिस्कस करना ही नहीं चाहिए था। ये पाकिस्तान के बड़े अहम तरीन अदारे हैं जिनकी वजह से पाकिस्तान का वजूद कायम है, पाकिस्तान की सरहदें महफूज हैं, पाकिस्तान से दहशत गर्दी का खात्मा हुआ है। इन इश्यूज़ को इस तरह प्रेस कॉन्फ्रेंस में नहीं डिस्कस करना चाहिए था। अगर कोई मामला था, अगर किसी जगह कोई बात थी, तो इसको इस तरह ओपन नहीं होना चाहिए था। जिस दिन ये मामला हुआ, आपने अपोजिशन के कुछ लोगों के ट्वीट देखे। उन ट्वीट्स को पाकिस्तान के मीडिया से ज़्यादा भारत के मीडिया ने उछाला। उसके बाद मेरे कुछ सीनियर सहाफ़ियों के ट्वीट भी देखे, वो भी ट्वीट सामने हैं। उसके बाद कुछ और लोग भी इस पर लग गए और आज रहती रोती कसर जो थी वो हुकूमत ने निकाल दी। जब हुकूमती तर्जमान प्रेस कॉन्फ्रेंस के अंदर ऐसी बात कहते हैं और ख़ुद किस चीज़ को हवा देते हैं, तो फिर वो मुतनाज़ा से मुतनाज़ा चीज़ बनती जाती है। और इसके बाद आज आप तबसरे देख रहे हैं। आज आप ज़रा गैर मुल्की मीडिया, ख़ुसूसन भारतीय मीडिया देखें, उसमें वो क्या कर रहे हैं। हमें ऐसी गुफ्तगू करनी ही नहीं चाहिए थी। बात यह है कि यासर, बिल्कुल ये जो हुआ गलत हुआ, ऐसा नहीं होना चाहिए। एक तो मैं आपको क्लियर कर दूं, मेरे पास जो इतलात हैं कि वो तनाव जो बहुत ज़्यादा जिसको डिस्कस किया जा रहा था, जिसके हवाले से बहुत से लोगों के बहुत से ट्वीट मौजूद हैं, बहुत से लोगों की बहुत सी उम्मीदें उमंगें मौजूद हैं, वो तनाव गुज़श्ता रात की मुलाकात से ख़त्म हो गया। लेकिन राना साहब, आप ये देखें कि हुकूमती वज़रा या मुआविन ख़ुसूसी आमिर डोगर साहब जो हैं, वो अब ये बयान दे रहे हैं कि वज़ीर आज़म ये चाहते थे कि मौजूदा जो जुग्राफियाई सूरत हाल है उसको देखते हुए फैज़ हमीद साहब को ही कुछ अरसा DG ISI रखा जाए। अब आप जब इस तरह के बयानात देंगे तो फिर इस तरह की चीज़ों को मंतकी अंजाम तक कैसे पहुँचाया जाए? यासर, मैं यही कह रहा हूँ कि अपोजिशन तो थी। आप ज़रा गौर करें, कुछ साल पहले अपोजिशन सरेआम जलसे जुलूसों में ये चीज़ें डिस्कस करती थी, जलसे जुलूसों में इल्ज़ामात लगाती थी, तो हम और हुकूमत सब कहते थे ये गलत कर रहे हैं। आज हुकूमत की, मैं समझता हूँ कि हुकूमत के ख़िलाफ़ कोई और नहीं चल रहा। मैंने जिससे पहले कहा था, हुकूमत अपनी अपोजिशन खुद है। आज हुकूमत के कुछ ज़िम्मेदारान, आमिर डोगर को क्या ज़रूरत थी, डोगर साहब को क्या ज़रूरत थी ये बात करने की? ठीक है, हमारे चैनल पर कही उन्होंने, क्या ज़रूरत थी ये बात करने की? आप किसको मुतनाज़ा बना रहे हैं? आप क्या हुकूमत के हक़ में जा रहे हैं? क्या अपने आप को बचाने की कोशिश कर रहे हैं? ऐसा नहीं होता। पाकिस्तानी कौम सियासी जमातों से ज़्यादा अपने अदारों के साथ खड़ी होती है यासर, और पाकिस्तानी कौम हमेशा अपने अदारों के साथ खड़ी होगी। सियासी जमातें कभी अपने मंशूर पे होती हैं, कभी नहीं होती, लेकिन अदारे पाकिस्तान के लिए होते हैं। लेकिन राना साहब, एक सवाल है कि हमारी हुकूमत बोल्ड होने के चक्कर में हमारे वज़रा और वज़ीर आज़म इमरान खान भी बेशतर मौक़ों पर जिस तरह गैर मुल्की मीडिया को इंटरव्यू दें और आप वहाँ पे कहें कि बाइडन से मेरा राब्ता नहीं है, सेक्रेटरी डिफेंस का राब्ता है या वज़ीर ख़ारजा का राब्ता है, तो इस तरह के बयानात देना, इससे आलमी सतह पर सुबकी नहीं होती? अल्फाज का चुनाव बेहतर या मोहतात अंदाज से क्यों नहीं किया जाता? बिल्कुल आप दुरुस्त कहते हैं, लेकिन मेरा ख्याल है कि ये वो इतनी बड़ी बात नहीं है यासर। मैं तो आपको ख़बर की तरफ चलते हैं ना, ज़रा ख़बर की तरफ चलते हैं। ये तो एक जो बहस आप कर रहे हैं, ये बात तो हकीकत है कि वज़ीर आज़म को अल्फाज का चुनाव बड़ा सोच के करना चाहिए।
تو اسی طرح یہی کلیہ وزیر اطلاعات کو بھی کرنا چاہیے، یہی کلیہ ان کے جو دیگر لوگ ہیں ان کو بھی کرنا چاہیے۔ اور میں آپ کو یہ بھی بتا دوں کہ آج اس پر حکومت کے اندر آپ کو پتہ ہے حکومتی وزراء نے بڑا شدید رد عمل دیا ہے، اور انہوں نے کہا ہے کہ جناب ہم کسی صورت اس بات کے متحمل نہیں ہو سکتے کہ ہم پاکستان کے اداروں کو متنازع بنائیں یا ان کے ساتھ اب ٹکراؤ کی صورتحال لے کے آئیں، جس پر وزیر اعظم نے واضح کہا ہے کہ کسی صورت میں بھی اداروں کے خلاف کسی صورت میں بھی کوئی ایسی حرکت نہیں ہوگی۔ اور میں کہہ رہا ہوں، بتا رہا ہوں آپ کو کہ برف رات کی پگھل چکی ہے، معاملات رات کے کسی حد تک سیٹل ہو چکے ہیں، اور اس میں میں پھر بڑا کلیئر کر دوں پاکستان کے ادارے پہلے ہیں، اس کے بعد کوئی اور چیز ہے۔ کچھ لوگ غلط فہمیاں پیدا کرنے میں اپنا کردار ادا کر رہے تھے، کچھ آپ کو یہ مزے والی بات یہ ہے کہ بہت سے لوگوں کی امیدوں پر پانی بھی پھر گیا یاسر۔ یہ درست ہے کہ جب آپ کے اپنے کچھ غلط کر جائیں تو اس سے آپ کو کلیئر کرتے بڑا وقت لگتا ہے، اس وقت میں اگر کوئی تیسرا شخص بیچ میں آ جائے تو خلیج کو زیادہ بنا دیتا ہے۔ اگر کوئی تیسری قوت، میں سیاسی جماعت کہہ رہا ہوں، آپ سے مزید بیوقوفیاں کروا لے اور آپ کرتے جائیں تو پھر آپ اپنے پاؤں پہ خود کلہاڑی ماریں گے نا، کسی اور نے تو نہیں مارنی، کوئی اور تو نہیں۔ دیکھیں عہدے ادارے یہ بڑے اہم ہوتے ہیں اداروں کے اندر عہدے، اور اس کا تقرر متنازع کبھی نہیں بنایا جاتا، اور اس کو جو لوگ متنازع بنانے کی کوشش کر رہے ہیں وہ خوابوں کی دنیا میں ہے یاسر۔ عہدے اور ادارے قائم رہتے ہیں، شخصیات تبدیل ہوتی رہتی ہیں، تو میکنزم وہ اپنایا جائے، طریقہ کار وہ اپنایا جائے خوش اسلوبی سے، جس سے معاملات حل ہو سکیں، نہ کہ آپ اس طرح کی پیچیدہ صورتحال بنا دیں۔ یاسر دیکھیں، بھارت ڈرتا تھا جناب فیض صاحب سے، ایسے ہی ایک ادارے سے، افغانستان کی صورتحال پہ جس طرح کی باتیں پوری دنیا کے اندر للکار کے انہوں نے کیا۔ اب آپ کے وزراء کیوں کسی چیز کو متنازع بنانے چلے ہیں؟ اگر کسی جگہ پہ کوئی کام ٹھیک ہو رہا ہے، غلط ہو رہا ہے، تو اس کو اداروں کے اندر رہ کے کرنے دیں۔ آپ عام مجلس میں، عام پریس کانفرنس میں اس کو کیوں ڈسکس کر رہے ہیں؟ آپ کے لوگ جو ہیں ٹاک شوز میں کیوں جا کے ایسی باتیں کرتے ہیں؟ یاسر اس کا ہمازہ بھگتنا پڑتا ہے، یہ ہمازہ بھگتا تھا بہت سی سیاسی جماعتوں نے، اس لیے کہ پاکستان کی عوام اس کو مسترد کرتی ہے، کوئی اور کرے نہ کرے، اور ہمیں سب سے پہلے اپنے اداروں کو مضبوط کرنا ہے۔ دیکھیں عمران خان، وزیر اعظم عمران خان تو آئی اسی بنیاد پہ ہے نا، وہ کہتے ہیں اداروں کو تنقید کا نشانہ کیوں بناتے ہیں؟ اداروں کو مضبوط کریں، ادارے مضبوط ہوں گے میرا ملک مضبوط ہوگا۔ تو پھر یہ دیکھنا ہوگا، میں آپ کو کہہ رہا ہوں اس پریس کانفرنس کے بعد اور کچھ وزراء کے بیانوں کے بعد بڑا شدید رد عمل آیا ان کے اندر سے، اور جو معاملات درست ہو چکے ہیں ان کو خراب کرنے کی پھر کوشش اپنے ہی لوگ کر رہے ہیں، شاہ سے زیادہ شاہ کے وفادار، یہ کام شروع ہو گیا۔ لیکن میں ایک بات بتا دوں، وزیر اطلاعات فواد چودھری جو ہیں وہ معاملات کو درست کرنے کی طرف اپنا کردار ادا کر رہے ہیں۔ یہ بات کس طرح نکل گئی، کس نے نکلوا دی، یہ ابھی دیکھنا پڑے گا کہ آنے والے دنوں میں مزید کیا پرتیں کھلتی ہیں۔